कल्याणवृष्टिस्तवम्। ॐ कल्याणवृष्टिभिरिवामृतपूरिताभिर्लक्ष्मी स्वयं वरणमङ्गलदीपिकाभिः सेवाभिरम्ब तव पादसरोजमूले नाकारि किं मनसि भाग्यवतां जनानाम् एतावदेव जननिस्पृहणीयमास्ते त्वद्वन्दनेषु सलिलस्थगिते च नेत्रे सान्निध्यमुद्यदरुणायुतषोडरस्य त्वद्विग्रहस्य परया सुधया प्लुतश्च ईशत्वनाम कलुषा कटिवा न सन्ति ब्रह्मादय प्रतिभवं प्रलयाभिभूता एकस्य एव जननि स्थिरसिद्धिरास्ते यः पादयोस्तव सकृत्प्रणतिं करोति लब्ध्वा सकृत्त्रिपुरसुन्दरितावकीनं कारुण्यकण्डलितकान्तिभरं कटाक्षं कण्डर्पकोटिषु भगास्त्वयि भक्तिभाजा सम्मोहयन्ति तरुणीर्भुवनत्रयेऽपि ह्रीङ्कारमेव तव नाम गृह्णन्ति वेदा मातस्त्रिकोणनिलये त्रिपुरे त्रिनेत्रे त्वत्संसृतयमभटाभिभवं विहाय दीव्यन्ति नन्दनवने सह लोकपालैः हन्तु पुरामधिगलं परिपीयमाना क्रूरः कथं न भविता करलस्य वेगा नाश्वासनाय यदि मातरिदं तवार्थं देहस्य शश्वतमृताप्लुतशीतलस्य सर्वज्ञतां षडशिवाक्पटुतां प्रसूते देवी त्वदङ्घ्रिशरशीर्भयो प्रणामा किं च स्फुरन्मकुटमुज्ज्वलमातपत्रं द्वे चामरे च महतीं वसुधां ददाति कल्पद्रुमैरभिमतप्रतिपादनेषु कारुण्यवारिधिविरामभवात्कटाक्षैः आलोकय त्रिपुरसुन्दरि मामनाथं त्वय्येय भक्तिभरितं त्वयि भद्रतृष्णं हन्तेतरेष्वभिमनांसि निधाय चान्ये भक्तिं वहन्ति किल पामरदैवतेषु त्वामेव देवि मनसा समनुस्मरामि त्वामेव नौमि शरणं जननी त्वमेव लक्ष्येषु सत्स्वभिकटाक्षनिरीक्षणाना मालोकय त्रिपुरसुन्दरि मां कदाचित् नूनं मया तु सदृशा करुणैकपात्रं जातो जनिष्यति जनो न च जायते वा ह्रीं ह्रीमिति प्रतिदिनं जपतां तवाख्यां किं नाम दुर्लभहिमः प्रतिपुरादुवासे माला किरीटमदवारणमाननीया तां सेवते वसुमती स्वयमेव लक्ष्मी सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदाननिरतानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिताहरणोद्यतानि मामेव मातरनिशं कल्यन्तु नान्यं कल्पोपसंहृतिषु कल्पितताण्डवस्य देवस्य खण्डपरशोपरभैरवश्च पाशाङ्कुशैक्षवशरासनपुष्पबाणा सा साक्षिणी विजयते तव मूर्तिरेखा लग्नं सदा भवतु मातरिदं तवार्धं तेजः परं बहुलकुङ्कुमपङ्कशोणं
भाष्वाकिरीटममृतां शुकलां पदांशं मध्ये त्रिकोणनिलये परमामृतार्द्रम् श्रीङ्कारमेव तव नाम तदेव रूपं त्वन्नाम दुर्लभमिह त्रिपुरे गृह्णन्ति त्वत्तेजसा परिणतं वियदादिभूतं सौख्यं तनोति शरशिरुहसम्भवादेः श्रीङ्कारत्रयसम्भुतेन महता मन्त्रेण सन्दीपितं स्तोत्रं यः प्रतिवासरा तव पुरो मातर्जपेन मन्त्रवितो तस्य क्षोणिभुजो भवन्ति वशगा लक्ष्मीश्चिरास्तायिनी वाणी निर्मलभुक्तिभारभरिता जागर्ति दीर्घं वया वाणी निर्मलसूक्तिभारभरिता जागर्ति दीर्घं वया इति श्रीकल्याणवृष्टिस्तवं सम्पूर्णम्।